हेलो नमस्ते प्रणाम दोस्तों। हम गायक भूषण राजा और वसवन के बीच में आज एगो गाना सुनावे जा कोशिश करत बानी। और हम चाहेम कि वसवन के अच्छा लागी तो लाइक शेयर कमेंट जरूर करम। कैसा लागल का लागल ई एगो मेहरारू के नया नया बियाह होता और उनकर पति कर्जा के दबाव से प्रदेश चल जाता रहे। तो 2 महीना 4 महीना बीतता तो उनकर मेहरारू उनकर लगे फ़ोन करके कहतारी। कैसे कहतारी, कवना भाव में कहतारी, ये के जरूर सुनम लगन और कमेंट में ज़रूर बताएम लगन कैसा लागल। और अच्छा लगी तो शेयर जरूर करम लगन। आई बस उनके बीच में हम गुनगुनावे कोशिश करत बानी। हमार होके हमार ना भइला, हमारा अखिया के झूलावा झूला गइला। का जाने का तोहरा मोती में समाइल ये पिया, जाके परदेस हमके भूला गइला। एकरे आगे कहत का बाड़ी या कैसे कहतरी है भैया। जब से गइला छोड़ के हमके, रोवत माथ के टीका बा। जब से गइला छोड़ के हमके, रोवत माथ के टीका बा। तोहरा बिना ए सजनवा, तोहरा बिना ए सजनवा कुल सिंगार फीका बा। तोहरा बिना ए पियाऊ कुल सिंगार फीका बा। जब से गइला छोड़ के हमके, रोवत माथ के टीका बा। तोहरा बिना ए सजनवा कुल सिंगार फीका बा। तोहरा बिना ए समरिया कुल सिंगार फीका बा। रउआ सबन के बीच में हम एगो मुखड़ा सुनावे के प्रयास कइले बानी और कोशिश कइले बानी। और हम चाहेम कि रउआ सबन के अच्छा लागल होके तो कमेंट में ज़रूर बताएं और शेयर ज़रूर करें। तब तक के लिए नमस्ते प्रणाम, हर हर महादेव।